एको बेरी का मेहरारू कुछ कनी हो ना सुदर्शन भाई बोके जी भौजाई होई आई आई ई हमर मेहरारू इनका के भैया जी कहले माने भव लगले भसुर लगले हां ताके मौगी गइली रूस रोड पर जाके गइली सूत गांव के धोबी के गधा आवेला है को के है की आवेला बताओ तारा मुंह में पूंछ वाला पिलुआ पर है सब हो चमड़ा वाला ना ना प्लास्टिक वाला की सर्वे मत करो तो भवा के करियला हम ना कह देती सुदर्शन भाई वो खेले ली बान्हा पर खेल तारा मर्द वो हमारा मेहर को तारा मेहर को तो लई कोने के लगाए कोनी हो आ तू हमारे मेहर के गधा से मर जाओ तो देबा अपन मौगी बेसुरन के पागल सोचे प्यास नहीं कहे करे के तुमने कम दे करे के दे दी हो एहिंगा एगो के माई मुअली मर गईली माई एगो के गांव भर के बूढ़ मेहरारू आके कहता से बबुआ बबुआ होनी हो चुप हो जाई हमरो माई के जगह पर बानी नु और माई समान बानी चुप हो गई ठीक बा माई ठीक बच्चा तले बाबूजी मर जाते लो लो बाबूजी चुप रहो होनी हम मृतलोक हो जावे लोग जाए के बा बूढ़ो लोग कहे कि हम तारा बाबूजी के उम्र के बानी तार बाबूजी है चुप है ठीक बा बाबूजी ठीक बा आ तले एक दिन ओकर नए मेहरारू मर जाती है लो दिन भर वलस केहू ने चुप करा लोग कहल अब कर तो 1 घंटा रोक चुपा जा कहले कि माई मोल तो बुढ़िया कहले से कि माई बराबर हम बा बाबूजी मोले तो बुढ़ो लोग कहल कि बाप बराबर बानी मौगी मोल ये कोनो चौधरी ना कहले से हमरा के एक बार ले लियो हम तारा मेहरारू बराबर कोनो ना कहली हसे सर्वत नहीं अफसोस में हो जी खबर ले ले का जननी करवा सब शंकर जी के देखी ब्राह्मण ना ना तिवारी जी दुबे जी ना वहां लोग ब्रह्म के अंश है हां यहाँ लोग साक्षात शंकर जी के अंश है शंकर जी जटा नोच के मुड़ी में के जटा उनकर मेन पावर वही में नु हो आ फेंकनी नु तो जौन गंभीर जटा रहे तो पर्वतों पर गिर गई तो जेकर उत्पत्ति भइल वहां में टाइटी लगल फलाना पर्वत शंकर जी के साक्षात रूप भइल आज जौन पर्वत से नीचे गिर गई वहां सब गिरी हई जौन गांव में पहुंच गई पूर में वहां सब पूरी हई साक्षात शंकर जी के अंश है लोग शिव जी के मंदिर हो के 5 कट्ठा में वो में से 1 कट्ठा अगर केहू गिरी जी कैप्चर कर ली हो कोनो पाप ना लगे ना आ शिवंश में अगर दोसर जात छू देले तो जन यहाँ कि साल भर के भीतर घर एगो नए विकेट ढहे वाला बा पुरानिया विकेट ना नए विकेट ऐसे शंकर जी कैसन देवता हमें कैसन आइलो आ गोइलू दुर्गा जी के मंदिर में 4 दिन भोग ना लगी दुर्गा जी ना खिसी है हनुमान जी में भोग ना लगी ना खिसी है कन्हैया जी राम जी ना खिसी आइलो आ शिव जी के मंदिर में अरे राम हो रहा रोज पूजा होता 2 दिन मत भोग लगा के देखो देखो 2 जना अरब से पिक के बर्फ में आ जाता है कि ना शिव जी के मंदिर उहे आदमी बनवाई जरा पावर होकर रोज रोज भोग लगवाओ के ऐसे शिव जी बहुत खिसिया हो देवता हमें नरमाहू हमें पहला लो ब्यास लोग राम जी के बियाह में गाड़ी भई रहे ना तिलकोहर लोग के गाड़ी थोड़े दिया ला बरतिया लोग ना अब हद क देता लो एकदम अरे भाई कोई बात बियाह में हमने के यहाँ गाड़ी होता राम जी के यहाँ का होता रहे भगवत गीता का पाठ करते से लड़किया को लिए हद हो जाता एकदम माने व्यासन के मारे दिमाग खराब हो गए जरा कुछ नहीं खावत मुँह है दूसरा के समझावत जरा कुछ नहीं खावत वह दूसरा के समझावत उल्टा चोर कोतवाल को डांटे आ लंगटा घूम घूम गांव में कपड़ा बांटे वह बड़ा दशा हो गई गाँव लालो की नथिया ले वहीला भासुर डिबिया में मोन के खोल के देखाव ना तो गाड़ी दे हम चुन गाड़ी दे हम चुन के ताहर दीदिया ले हम बीन खोल के देखाव ना तो गाड़ी दे हम